आ गेलियो पूरा जत्था के साथ एकदम सब नवसृजित प्राथमिक विद्यालय मड़रा मुसहरी मिथिलेश सर के विदाई में। आगे आगे की होतो देखेबो। विदाई सह सम्मान समारोह के देखो तैयारी होल हो, लेकिन एकर पहले ही आगलो भोजन के न्योता कि पहले खा ला, तो जा रही पहले खाना खाए ले। सबसे पहले एक साथ मिल गलो भोजने, कार्यक्रम बाद में होतो। देखो सब भोजन भात में लगल हथुन, ओकर बाद होतो विदाई वाला कार्यक्रम। अतुल कुमारी भी प्रधानाध्यापक बन गए ना, कौन स्कूल में? ओ भरथरिया में, छनौन पंचायत में। चलो बधाई भाई यहीं दे दीजिए। कुछ नेता वाला पोजीशन में रहो तो मेन शिक्षक ही नेता है ना। खाना पीना के बाद जाए वाला के विदा और आवे वाला के स्वागत वाला कार्यक्रम यानी विदाई सह सम्मान समारोह शुरू हो गए और संचालन के जिम्मेवारी हमरे मिल गए। गुरु गोविंदो खड़े काके लागू पाँव, बलिहारी गुरु आपने जिन गोविंद दियो बताए। तो गुरु का स्थान ईश्वर से भी ऊंचा होता है। तो आज वैसे ही गुरु का यहाँ चर्चा हो रहा है, जो यहाँ से विदा हो करके विद्यालय से विदा हो रहे हैं, गांव वालों के दिल से नहीं विदा हो रहे हैं, बच्चों के दिल से नहीं विदा हो रहे हैं, सिर्फ पदोन्नति के बाद दूसरे विद्यालय जा रहे हैं। सबसे पहले मडरा पंचायत के सरपंच साहब अपन उद्गार व्यक्त केलखिन। ओकर बाद जे भी आगत अतिथि एलखिन सब लोग कुछ न कुछ मिथिलेश पासवान जी के प्रति बोललथिन और आवे वाला के भी कुछ सुझाव दिलखिन। अध्यक्ष जी रंजीत बाबू संचालन कर रहे अविनाश जी, यहाँ पर उपस्थित सभी प्रधान शिक्षक, विशिष्ट शिक्षक, नियोजित शिक्षक, शिक्षिका, प्यारे मर्रा शहरी स्कूल के प्यारे छात्र छात्राओं, नवनिहाल बच्चों, हम अपना तरफ से हार्दिक अभिनंदन करते हैं। के सरपंच साहब, मंच संचालन कर रहे हमारे बड़े भाई अविनाश जी, इस सभा में उपस्थित हमारे शिक्षक साथी, नए प्रधानाध्यापक, पुराने प्रधानाध्यापक, नियोजित, नियमित, इस ग्राम गांव के अभिभावक। अंत में मिथिलेश पासवान जी भी अपन उद्गार व्यक्त केलखिन। तमाम हमारे पुराने नए साथियों, मेरे प्यारे बच्चों और ग्रामीणों, मैं 2007 से इस विद्यालय में पदस्थापित हूँ और पता नहीं कम से कम तो 10 जगह में पढ़ाया हूँ। किसी खरान में, पेड़ में, कहीं सामुदायिक भवन में, तो किसी के बंगले में, किसी के घर में, और जब पानी पड़ता था तो फिर किसी के घर में रजिस्टर लुकाना पड़ता था। सबसे पहले विद्यालय में आवे वाला नया प्रधानाध्यापक के स्वागत कैल गेलै। प्रधान शिक्षक बन के विद्यालय से विदा ले रहथिन मिथिलेश पासवान जी के सब कोई अंग वस्त्र, गुलदस्ता, फूल के माला, कोई गिफ्ट, माने जे जे चीज लेलखिन हन सब दे के उनका सम्मानित कर रहलखिन हन, उनका विद्यालय से विदा कर के विदा कर रहलखिन हन। सबसे पहले तोहरा प्रधान शिक्षक बने के बहुत बहुत बधाई। और यहाँ तो अच्छा करबे कैल हो, लेकिन एकर बाद जहाँ जा रहा हो जौन स्कूल अच्छा करे के प्रयास करबो, यही सब हम सबके कामना है कि जहाँ भी रहो यही तरह रोशनी फैलाते रहो। बहुत बहुत धन्यवाद। रसोईया के दिल में भी कितना प्यार है सर के प्रति, वो भी सम्मानित कर रहा थी ना।